जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत हे मोर नया ब्लॉग में आज के। और चलो, अभी मैं सो उठ के जस्ट मुँह कान धो के तैयार हूँ, थोड़ा सा मतलब मुँह कान धो बस। अब नाश्ता वास्ता करथन, ओकर बाद शुरुआत करथन ब्लॉग के मस्त मजेदार। तो ज़्यादातर लाइफ स्टाइल यही होथे, रोज रोज मतलब बनाबे ब्लॉग तो ये रहिथे, नाश्ता करना है, ये करना है, वो करना है, तो यही सब दिखाथन। सबसे पहले नाश्ता करथन, ओकर बाद का लाहे मोर मम्मी नाश्ता। हाँ, ये देखो, ये अंडा के भुंजी और चाय। तो नाश्ता करथन, उसके बाद ब्लॉग आगे ना माँ। हाँ। ठीक। पंखा बंद करो ना। रहन दे भैया। तो अभी आए हमर पार्सल, देख सकते हो, ये का चीज हरे पता करन दे, मम्मी अच्छा मंगाए हवय। खोल तो एला, का चीज है? किचन में लगाए बर वॉलपेपर हरे, मतलब छिटकथे ना तेल के बूंद, तेकर बर। दिखा, मैं खोलत। पटाखा फोड़ो वाला इसे। मीशो बहुत पतला है लगत यार, मीशो पे। तो दीवार बने पास। नीचे के अलग आथे, ऊपर के अलग। अच्छा, वो चिपकाए वाले है ना, वही टेप लगे। पीछे लगी। हाँ, चलो, चालू हो जाए। एक बात, अतना वो चीज लगथे तुम्हें? सब मतलब मैं आता हूँ। एकदम बन जी। नहीं। शायद हो जी, हो जी। दो राउंड करबे, ज्यादा बड़े पूरा में थोड़ी ना करिए। मैं चिपकाना है बोला। एक और मंगाए पड़ी, एक और मंगाए लगी। तो 5-6 दिन ओमा लगी फिर। हाँ। तो तुरंत कहाँ लाई, नहीं आए। काला बिगाड़ दी, काला बिगाए हस। अभी का साग बनाबे ता? झुरगा आलू में कौन भाजी बनाथे पापा? भाजी अलग नहीं बनी थी, कैसे झुरगा बनात हन, पूरा हाँ भाई, कौन सा? नहीं, मैं पूछे हूँ का साग ता झुरगा आलू भाजी की तस। भाजी के नहीं खाई के का करी? ऐसे कहीं था वो। कुछ समझान पापा? हैं? मेरे को भाई साहब नींद आ रहा है। तो अभी जाना है हमन ला गणेश चंदा मा, और टाइम होही जब तक खाना बनाथे घर मा, खाना टाइम हो जाए नाम से मैं खात हूँ रोटी, और रोटी के साथ सब्जी बन चुके है तो यही खा लेता हूँ। जल्दी जल्दी जाना है, इसे हम सब लड़का मन ला भी इकट्ठा करना है। ओकर बाद चंदा म जाना है, ज़्यादा दिन नहीं बचे अब, काबर कि बहुत जगह एती ओती टेंट वेंट सब काम ला देखे लगथे ना हमसे। चंदा म जाना जल्दी। ये देखो सब चंदा दे बर पहुंच चुके हैं, लेकिन अभी गिरत हवय पानी, थोड़ा थोड़ा पानी गिरत त रुक गया है। ये देखो, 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 बार्गेनिंग करते हुए हमन 30, 31, 101, 102, 201, ऐसे तक बार्गेनिंग चलत रहिथे ना, वो सब कराथन अभी हम। ये देखो कैशियर, आधा आधा टाइम, आधा एमन बार्गेनिंग करे, आधा हमन करबो, अलग अलग जगह ऐसे चलत। तो यार मैं ब्लॉग आज ज़्यादा नहीं बनाया, काबर कि चंदा साइड चल दे रहेन, वहाँ से आए फिर एती ओती चले गए ना, थकावट थकावट लगत रहिस, थोड़ा नींद टाइप के, तो मैं ब्लॉग ही नहीं बनाया। तो खैर अभी बनाना चालू करता हूँ रात को थोड़ा, ओकर बाद ज़्यादा होही तो अगला दिन के ब्लॉग ला ही जोड़ना है। तो अभी सिर्फ खाना का टाइम आ गया, खाना में का सब्जी बने? हाँ, चिकन बने, चिकन। ये देखो, चिकन बने हे तो पापा एती खावत हे, अउ एक झन एती खावत हे, अउ ये नरियावत हे दिन भर। पापा चिकन नहीं खाए ज़्यादा, तो ओकर बर चटनी खात। अब ये एकर बर चिकन वाला देखो, परेशान कर देथे ना, अउ मैं यहाँ खा लेता हूँ। मोर बर यहाँ ला दे, ये मेर बैठता हूँ मस्त, ये मेर मोला अच्छा लगथे, बाकी जगह खाता तो मोला अच्छा नहीं लगता। तो ये आगे मोर खाना, अउ ये कटोरी में हड्डी डालना रहिथे। मैं दबा के कहाँ भैया, डबल अउ रसना पुरसना लेके मोला बिगड़ मजा आ जाथे भाई। भूख लगा, थकावट थकावट आज, तगड़ा खाहा पट ले सुतहा। तो आज हरे नेक्स्ट डे, अउ नेक्स्ट डे काबर कि कल ब्लॉग ज़्यादा नहीं बना पा रहे, एती ओती बिजी रहे। अभी मैं तैयार हो गया हूँ, सीधा उठ के नाश्ता वास्ता सब कर रहे हूँ, सीधा कॉलेज जाता हूँ। कॉलेज में मोला आज क्लास वगैरह लगही ना, शनिवार को नहीं लग रहिस हे नाम से। तो देखो लोअर पहने हूँ, ये लोअर टी शर्ट, ये मोला मतलबे नहीं रहा कहीं में, कुछ भी पहन के चल देता हूँ। तो चलता ना, ये बाबू है देख, ओए मम्मी पापा, गाड़ी के चाबी का है, कीरा प्रसाद वगैरह बर काम आथे। तो चलथन, पूरा गीला हो गया यार चाबी ह। कौन बाय करत? गाड़ी कति खड़े हे? ये देखो, मैं खोजत रहे। चले, ये हरे मोर कॉलेज, देख सकते हो। ऐसे एक और बिल्डिंग है पीछे साइड जस्ट। ये देखो पूरा। तो फाइनली मैं आ गया हूँ कॉलेज से घर और खाना खा रहा हूँ, थोड़ा सा आराम करता है भैया, थकावट लगत था ना। ओकर बाद आगे ब्लॉग में। तो ये बिकट अकन मिठाई खावत, एक ठन ला खा देथों मैं, अत्ता बड़े, लेकिन एमा मन भर जी ना। हाँ, मन भर। आधा आधा खा, आधा ल तोड़ो, मगर रख दे ओला। हैं? नहीं खाए हो, पापा ल दे। ना खाता। देखा, शुभम ना भुट्टा भूंजत हे, अउ हमन यहाँ बाबू ल देखा, महूँ ल दे, महूँ ल दे कहात हे। ए दे ना बाबू, भुट्टा खाबे रे? का खाबे बाबू? भुट्टा। हाँ, मांग ले शुभम कना, एक ठो दे दे रे बाबू ले रे। देखा ते रे, वो दे। अभी मैं कहात रहे, एमन ए मेर का करत, मेरे लिए भुट्टा, मोरे बर ना है। हाँ, आधा आधा। चलो, नया खात हस तब। अम्मा बर हे। माँ। आधा आधा। त तू मन हा? नान चीज दे दे। दिखत हे, अबे, अतना नो है। दे दे छोटे। अरे रुक तो, पहले ये ला हेत करन दे। इसे मजा आथे ना जी। आधा दे दे, नानक टहनते हैं। त तो कोण ना एक कन। बिना नमक के भी कर सकते हो कहीं। मैं बिना नमक के ज्यादातर करथा। ओ मन के नमक दूसरा वाला रहिथे ज्यादा। सेंधा नमक। ओकर मन के रहिथे, भुट्टा वाले मन के। तोड़ दे माँ, नहीं काटे सकत हस। ये तो तोड़ दे माँ कहा था, नानक। बड़ा वाला मैं पाऊंगा ना इसे। निकले से कि भुलवाथे टूरा मोला। मस्त आ बाकी। एकदम केवची रे। जत्ता ज्यादा नींबू रखबे ना, नींबू कारण अच्छा लगत। कहाँ? ये मा बैठे नहीं से रे, ये मेरा। अब भाई भूंजा थे ऐसे, ऐसे। ओ काय खाही गा? देखा, ओला चाहिए चिकन। हाँ? ये दे तो एक ठन ला सीधा चारे नहीं करे रहिते वो। मार ना भूंजो। एक ठन बचाओ। ये भाई ये लावे, चूना। अच्छा से पोत बे अब। रुक जा। अभी तो रोजे पानी गिरा थे। ऊपरोल पोतना है ना, अब खुटिया मत कर माते हैं, बता देता हूँ। माटी वाला घर ला खुटिया जाथे। तेला कहाँ खुटिया गे? ये मन का ये दे, अत्ते अत्ते में ये दे। ऐसने घर ला नहीं खुटिया जाए। काई काई हो गई इसमें सुबह? तो देखो, ये काकर वेट करत, समझा तो एकर वेटिंग स्पॉट जगह ल देखा था। पापा गए हाथ मुंह धोए बर, अब ये ओकर वेट करत वाकई। ये पापा मैं हमन मैच देखत हन, 10 तारीख को इंडिया वर्सेस पाकिस्तान के जो मैच होने वाला रहिस, वो पानी गिर के आधा हो रहिस 24 ओवर तक, और आधा आज होवत हे। मतलब आज भी 3 बजे तक होने वाला रहिस चालू, लेकिन पानी गिरत रहिस तो अभी 5 बजे के आसपास होवत हे। तो अभी देखत हन मैच। ये देखो, ए साइड देखो मैच चलत हे। ये विराट कोहली और केएल राहुल अभी हवय स्ट्राइक में। रोहित अउ गिल मस्त मारे रहिस, ओकर बाद आउट हो गए। अब ये मन खेलतेच। ओमे अभी लिखत सामान वाला लिस्ट लिखत कुछ किराना सामान के, त हम हट तो मम्मी। तो भाई स्ट्राइक में हवय विराट कोहली। या मस्त मारत, तगड़ा मारत। स्ट्राइक में रहिथे तो इसे धक धक होत रहिथे, मतलब कभी भी आउट हो सकथे, इसे टाइप के वो रहिथे ना मन में, धक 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 इसे। तो उठा के भी मारही, छह भी रही तब वो डर लगत रहिथे कैच मत हो इसे टाइप के। तभी देखा जाए बढ़िया 19 रन बना डली कोहली हा 24 बॉल में, और केएल राहुल बना है 41 बॉल में 22 रन। आगे एक मैच देखते हैं, 27 ओवर होए हे, 163। ऐसा मन मैचेस देखा था ना अभी तक के, कोहली मस्त छक्का मारिस अभी देखो। कत्ता कत्ता रन बना दिस देखो, कोहली 69 और केएल राहुल 79। मजा आ गया आज तो। ये पापा खावत हे नाश्ता, रोटी अउ ये दे ओकर साथ में ओकर दोस्त। और भाई का करत हे? ते का करत हे नहीं पता, मोला दिखत नहीं। ऐसे करके ना कैमरा ऐसे करके डाले, मैं दिखत ही नहीं रहिस का है। तो मस्त छक्का मारिस हे, अउ देखथन आगे। अभी चाय वाले चाय मैच देखते, अभी ब्रेक हवय। तो राहुल 98 रन में खेलत हे, कोहली 97 रन में। बाप रे, क्या मजा आ गया मैच देखे में। और ये केएल राहुल के शतक हो गए कंप्लीट। चलो, एक रन चाहिए 99 पे, विराट कोहली 99 पे। आज शतक हो जाए। जोड़ दे, दौड़ो, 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 दौड़ो। हो गए शतक, दोनों शतक मारिस विराट भी। ये अब का करही डाबर तेल मन। शतक, ये। एकरे इंतजार रहिस हे। आज इतना मजा आगे, दोनों शतक शतक में। अब मारही मन ताबड़तोड़। अब तो मन इतना मारही, का बताओं। लास्ट बॉल बचे अब 49.5। देखथन अब कितना टारगेट देथे इंडिया। Last ball. Right, क्या छक्का है, क्या छक्का है, क्या छक्का, बेहतरीन छक्का। यही डर रहिथे, हाँ, ये भगवान ही समझ ले। 356 रन बने हे अउ टारगेट 357 के। पाकिस्तान वाले कोहली से डरथे, वो धोखा से एक मैच पहली आउट हो गे रहिसे, वो भी कट पड़ के घुस गे रहिसे, नहीं तो हर मैच में कोहली के हमेशा ज्यादातर वो रहिथे, मतलब अच्छा ही खेलथे पाकिस्तान के खिलाफ। अउ कोलंबो जो हवय ना, मतलब बड़े बड़े रिकॉर्ड भी बनाए हे श्रीलंका के, जो ग्राउंड हवय जहाँ मैच चलत, तो इतना मारिस, मजा आ गया पाकिस्तान के बैटिंग देखथन। देखो एक झन बच्चा सोए, बच्चा सोए। तो अभी हमन जात हन सामान ले बर, किराना सामान ले बर, काबर कि रेस्ट 15-20 मिनट रेस्ट रहिथे ना अभी पाकिस्तान के, अब बैटिंग देखबो। तो अभी जब तक हमन आ जाथन किराना सामान लेके मार्केट से। यार एक घर के लइका सोए, अब एक झन अपन पापा ल परेशान करत घुमाए बर लेगे बर। ये देखो, लेवत हे साइड सामान देख सकत हो। अउ मैं आ बैठे हूँ यहाँ पर, या भाई स्टेटस वगैरह देखत, काबर कि सामान वही निकलवावत हे। ले जाओ। ये मेरा भाई ला दिया फ्रेंच फ्राइज। अबे अलग चटनी लास ना, वही कहत रहा। हाँ, तो हमर ये अड्डा हरे, पता है, यहाँ पास रखना है, मैं सीट ऊपर ऐसे लाता ना, फ्रेंच फ्राइज खाता ना। नहीं, नहीं लगा, इसने तेड़गम नहीं गिरा है। ऐसे खा, नहीं गिरा बे, नहीं गिरा है, मैं इसमें खाता। येला खात हूँ तब मोला अच्छा लगथे। आधा निकाल, ज्यादा मत खा, मीठा। अरे हाँ, ज्यादा मत खा, चुन्ना चाप दी, लफड़ा हो जी। अबे बड़े दिन थोकन। पापा सुभाष छोटे रहिस ना, पापा ना सुभाष छोटे रहिस ना, पापा चुन्ना चावल का। पूरा। ए, मार तो रे। अइसने पकड़ता है, एकर पैर ला मैं अपन पैर में। ए लुकावत। जोजवास का हिम्मत झड़। अबे, हिम्मत झड़ रहा है, मैं खुद जाना था। एकदम। उसने भर, इसने नहीं भरेगा। आओ देख। तो बा। ते बिकट खबड़ा थे वाकई में एकदम। अब खाना काला खाई हो, स्वाद, स्वाद की के देख के हो के खा। का सब्जी में आकर ना? गुरुवार में बोलते हैं, खा जा। तबे ना, ए सुबह। चढ़ा, चढ़ा, चढ़ाई। ए सुबह, वो पेटी निकालबे था। तारा वाला? तारा वाला, ए हरामी ना, बहुत खाथे, नहीं देखा तारा, गप, गप खा। टमाटर के छोड़िएगा? हाँ। और दाल? अब दाल वो? बना लो ना यार, अभी टाइम नहीं है, अभी बैठइया आ गे रहिस हे। टाइम हवय कि ना, टाइम नहीं है, नहीं का है। वो लुका के रखा मंदरी, ये थोड़ा बिकट खबड़ा है। अच्छा लगत हे। तो एक दिन है ना। मैच टाइम है चालू होने में पापा भी। तो अभी हमन खाना खाए के टाइम आ गे हे, अउ खाना में का हे देखो का, कढ़ी वढ़ी, थोड़ा चिकन हवय। त एती देखो, ये देखो चिकन हवय ना, थोड़ा सा ये नाम से ये दे पीछे पड़ गया हवय। ये सब्जी नहीं खाओं मैं, है सेमी आलू। तो कई झन ला पता नहीं होही, मोर सबसे फेवरेट सब्जी हरे ये कढ़ी, कढ़ी सबसे फेवरेट खट्टा वाला। एकर बाद भले चिकन उकन मोर फेवरेट है, लेकिन कढ़ी सबसे फेवरेट। फिर विकेट देखो, अब बाबर आजम मन के बैटिंग देखत रहन, पाकिस्तान गए। बाबर आजम तो कब के गए, पानी गिरत रहिस, ओकर बाद अब भी मैच चालू है, जस्ट गए, टैं बोल गए कहा। तो खाना खाए के बाद हमन देखत हन सीधा मैच। पानी गिर जाथे यार, किसे करबे, 2-3 दिन हो गए पानी है पानी। अब इंडिया के आज मैच है पाकिस्तान के साथ, एक दिन के गैप होथे तो अगला दिन फिर से मैच होथे। तो कल के मैच जो रहिस आज टल गए तो आज होथे, कल फिर श्रीलंका से मैच है लगातार। और स्टेडियम में इतना पानी गिरत, इतना पानी गिरत, कल के भी हो पाही कि नहीं पता नहीं। और रेस्ट लेना जरूरी थे थोड़ा, लेकिन कैसे करथे, चलो देखथन मैच। जैसे कि आप मन ला पता ही, दो झन मोर फेवरेट है, हार्दिक पांड्या, विराट कोहली। तो आखिरकार इंडिया मैच जीत चुके हे, मजा आ गे। और आज तक हमन मैचे देखत रहन, देख सकते हो। तो अब सोए के टाइम आगे, काबर कि इंडिया तो मैच जीत चुके हे, जैसे कि अब कल हवय श्रीलंका के साथ मैच, तो कल मैच देखबो। और रात बहुत हो गया, अब का ब्लॉग बनाबो, तो सोए के टाइम हो गए। हाँ, तो आप मन ला वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बताओ। मिलथन अगले ब्लॉग में। जय हिंद, जय छत्तीसगढ़, बाय।